दिन के दिन ठंड ह एकदम बढ़त ना भागी भाई। का निपोर ला ठंडा बढ़े यार, तैं तो जनम के जड़जुड़हा हस। अब एला मैं कइसे बतावं? मैं खुद एक हफ्ता नी नहाएंव। ओ महाराज, पाँव परत हंव गा। अरे ले भैया, महाराज से इम्पोर्टेंट काम करत हस, आन दिन देबे आशीर्वाद ला। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? देख भाई, बोलबे तो अपने मोहल्ला में बेइज्जती टाइप के आय। अपन 23 साल के उम्र में का का नइ बन गे हंव। चाचा बन गे हंव, मामा बन गे हंव, बड़े पापा बन गे हंव, अउ भैया तो ऑलराउंडर बन गे हंव। अउ तैं का देखत हस रे खेबड़ी, तोरे त इंतजार करत हंव। शादी के सीजन चालू होने वाला है, त अभी से ही चाय नाश्ता दे के रिहर्सल कर ले, नहीं तो जेन दिन सगा पहुना आ जही, ओ दिन थथमथा जाबे। गरीबी, गरीबी काला किथे, आज तुमन ला मैं बतात हंव। आधा रोटी खाए के नसीब में नइ रिहिसे। काजू, किशमिश, बादाम खा के अपन गरीबी ल काटे हन। जिंदगी में अतका तकलीफ हे संगवारी हो, चार दिन के जिंदगी यार, अतका मेहनत करके कमाथव, पैसा जमा करथव, वो सब ला मोर नाम कर दव। पता है संगवारी हो, जब मैं छोटे रहेंव ना, त साइकिल चलात चलात मैं गिर गे रहेंव, अउ मोर माड़ी छिला गे रहिस हे। काहे कि वो टाइम इंस्टाग्राम नइ रहिस ना, त स्टेटस नइ लगा रहेंव, त अभी बता देथंव। ऐसे कौन से काम है महाराज, जेन एकदम कठिन है? मोर बात मानबे नहीं यार, त ऐसे दुनिया में कोई काम कठिन नहीं हो, सब काम के कोई न कोई तोड़ रहिथे। होथे महाराज, कठिन काम होथे। ले तहीं बता देबे कलुआ। देख महाराज, अगर भाभी ह पोछा लगात रही ना, त वो जगह रेंग के ते नहीं जा सकस। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। अउ बागी भाई, चाय वाय चलही जी? नइ लागय महाराज, चाय पिए से आदमी करिया हो जाथे। ए ले यार, दूध पी ले भइगे। अउ बागी भाई, तोर से एक बात पूछंव। पूछ ना महाराज, पूछ ना। दुनिया के सबसे खतरनाक जादू कहाँ होथे? दुनिया के सबसे खतरनाक जादू ब्यूटी पार्लर में। पता है संगवारी हो, जब जेब में एक फूटी कौड़ी नहीं रहे ना, त तरिया नहाय ल जा रहिबे, तेनो साबुन तरिया में गंवा जथे भाई। कैसे जी, पितर देवता मन के फूल बरा सोहारी खावत हस, हमू मन ला दे ना निपोर।